अरे नजरो न के करो लग जाई कहीं हुस्न के कोठी में। एगो नींबुआ दू चार गो मिर्ची लटका लो चोटी में। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही बेस्ट क्वालिटी में गाना लिखल बनी। बहुत सारा भाई लोग के डिमांड रहा कि भैया एगो नींबुआ दू चार गो मिर्ची लटका लो चोटी में। कल अपने जी गौले बनी वही धुन पर भैया गाना लिख के अपना चैनल पर अपलोड करी। धुन तो खैर पुराना बा लेकिन भाई लोग के डिमांड रहा तो आप सब खातिर लिख आयल बनी। एगो नींबुआ दू चार गो मिर्ची लटका ल चोटी में, यही धुन पर तो मुखड़ा सुनावे जा रहल बानी। कि रौ रे फोटो दाबू के राखी, हो रौ रे फोटो दाबू के राखी अपना छाती में। रौ रे फोटो दाबू के राखी अपना छाती में। उठे लाली चटिए राजा दिन औरी राती में। उठे लाली चटिए सैया दिन औरी राती में। रौ रे फोटो दाबू के राखी। तो आप सबके सुनौनी है मुखड़ा। अब अंतरा सुनावे जा रहल बनी। कि मनवा करेला सटले रही राजा जी रउआ नियरा। केतनो देखिले भरे नहीं हमरो अब त जियरा। हो मनवा करेला सटले रही राजा जी रउआ नियरा। केतनो देखिले भरे नहीं हमरो अब त जियरा। माजा लूटे के मन बाटे, अरे माजा लूटे के मन बाटे दाबू दी टाटी में। माजा लूटे के मन बाटे दाबू दी टाटी में। उठे लाली चटिए सैया दिन औरी राती में। चली आप सबके सुनौनी है मुखड़ा और अंतरा। फुल गाना खातिर आप सब हमारा नंबर पर कॉल कर सकता 99 345 29 9 12 पर आप सब फोन करी और ये गाना फुल लिख करके हम आप सबके व्हाट्सअप कर दें। और एगो और बात बा, जे भी कलाकार गावे चाहता बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादूपुर बाजार गोपालगंज बिहार में हमारे स्टूडियो बा। आप सब आई बढ़िया क्वालिटी में अपन गाना रिकॉर्डिंग कराई और रिलीज करें। और ये और बात बा, जे भी कलाकार नया म्यूजिक बनवाना चाहता तो कम से कम खर्चा में हमारा यहाँ नया म्यूजिक बनेला। आप सब हमसे जुड़ी और बेस्ट क्वालिटी में आप बढ़िया गाना हमसे लिखाई और हमारा चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। जय माता दी, हर हर महादेव, जय मां सरस्वती जी।